लाल कलर के बटन को दबाएं और चैनल को सब्सक्राइब करें और घंटे के आइकन को भी जरूर दबाएं, जिससे कि हमारे वीडियो सबसे पहले आप तक पहुंच जाए। भैया हो खबर लेके आ गई बानी। भैया हो बता दी, पवन सिंह के भैया अभी तक टिकट नहीं के मिलल बीजेपी से, अभी तक कोनो मुहर नहीं के लागल। खबर लेके आइल बानी, बहुत खास खबर बाटे भैया। जे पवन सिंह के फैंस हुई वो जरूर देखी, और भैया जे कमेंट करी हुए जानब कि पवन सिंह के सबसे रियल फैन बाटे, कमेंट करी, लाइक करी, वीडियो के लास्ट तक जरूर। नमस्कार, भोजपुरिया जहां लेके आ गई बनी खबर हुआ सब खातिर। बता दी भैया कि पवन सिंह का अगर हुआ फैन बानी तो कमेंट करी, और सबसे पहले जो कमेंट करी लाइक करी भैया उहे सबसे बड़ा पवन सिंह के बड़ा फैन बा। चलिए भैया खबर लेके आ गई बनी कि पवन भैया को अभी तक नहीं मिला है टिकट। भैया हो बता दी कि ऐसा हाला भई रहे कि बीजेपी से पवन सिंह चुनाव लड़े वाला बाड़े, लेकिन भैया अभी तक खबर पे कोनो तरीके से पुष्टि नहीं के भइल। हालांकि बता दी भैया कि भोजपुरी के जन दूगो दिग्गज सुपरस्टार बड़े, एगो दिनेश लाल निरहुआ और भैया रवि किशन, दोनों आदमी के भैया सीट पक्का हो गई बेटे। भैया हो निरहुआ तो जानते बानी कि आजमगढ़ से लड़त रहे, और हमने के सुपरस्टार रवि किशन जी के गोरखपुर से मौका मिलल बा, गोरखपुर से सीट मिलल बा बीजेपी के तरफ से। तो भैया हो पवन सिंह के आखिर काहे सीट नहीं के मिलल, तो भैया हो रुआ सब कमेंट में बताएं कि काहे पवन सिंह के आखिर सीट नहीं के मिलल। अब पवन सिंह के सीट मिले के चाहे कि ना, हमने हमारे हिसाब से तो पवन सिंह भैया बहुत बड़ा एगो सितारा बड़े, और जहां से पवन सिंह खड़ा हुई है भैया बीजेपी खातिर सफलता के राह खोल दिए। तो हमारा ख्याल से तो भैया पवन सिंह के सबसे पहले मिले के चाहत रहे सीट, लेकिन अभी तक काहे नहीं खन मोहर लगावल गई कि पवन सिंह के सीट मिली या ना। या ये भी हो सकेला कि बीजेपी अपन एगो पत्ता नहीं के खोलत, लास्ट में खोली हो सकेला। भैया और उसमें कमेंट करके बताएं कि क्या लागता, कबले मिली पवन सिंह के सीट या ना मिली, जो भी होगा कमेंट में जरूर बताइए। भोजपुरी स्टार टीम से अविनाश की रिपोर्टिंग दिल्ली। वीडियो को लाइक शेयर कमेंट कर बिल्कुल ना भुलाइए।